सुन तो, तोर दीदी आ रहे, जा चूल्हा में आगी बार के कहीं बना दे। बैठ तो, आ तो बोलू। का हो गया? अम्मी जान कहती थी। ये साल तोर दीदी बर नहीं, अच्छा से ऊंचा वाला साड़ी लेबे। ये साल ना पूरा 5000 के साड़ी लूं मैं। अतेक बड़े आदमी हूँ, 50 रुपया वाला साड़ी लूं। नहीं लेवन ज्यादा महंगा। ले दे बिन गा, एक ठन बेटी 12 महीना में तीजा आथे। ले बा। एमा कीरा हे कुकुर। तब पहले ही बताना चाहिए। जा ना, बस ले खा ले तेला। तेला कैसे पीटा थे माटी तेल रे? तेल डब्बा में भर के रखो। ते चिमनी में भरा के रखे रहे हो। ए कीरा वाला। आ तो, आ तो। काय मढ़ाए तो ना? तिही चूल्हा ल बार के कहीं मढ़ा देवे के, त मैं धमेला ल मढ़ाए हंव। वाह, वाह, तन के बड़े दाई। कहीं खाए बनावे के धमेला ल मढ़ा दे है। आई तो पूरा उसने बताया करो ना दाई। अच्छा। तार वो मैं नहीं बनाते बना। हमको सिखा रिया है। एला काम नहीं करे, कोखी भर चाही। तोर पाँव म कांटा गड़ जाही, अड़बड़ तोला वो पिरोही, तैं धीरे धीरे रे तोरी। आई दीदी, आई ते कब के निकले हस वो? मैं, मोला तो निकले 1 साल हो गया। सीधा सीधा बोलबे, कोरका कोरका जवाब देथे। मारा ला डाढ़ा लीलदार बे। अउ दाई कहाँ हे, वो दिखत नहीं हे। आई का बताऊं वो दीदी, वो जतके सियाना होवत ओतने ओकर दिमाग ह सठियावत जावत हे। काहीं बुता ल मत कर, मत कर, कथों मैं करहूं कहिके, तभो माने नहीं तोर दाई, अब्बड़ हे जिद्दी हे वो। या दाई। मैं वइसने दिखा। अउ देख उसने कथा कहत ना, ओ सब ला छोड़ दीदी, काय खाऊ लाने, चला अंदर में बैठबो। हाँ, खाऊ बर हो गए। एक लोटा पानी देख मोर बेटी, ओतका बेर का हे त। त भागत थोड़ी ना, अभी घर में रही, ओती जाके नहीं तू पानी पस। चल वो। ठीक है बाबा। डीजे लल्लू। दाई, 200 रुपये दे दे। बेटा, मन में लड्डू फूटा। ए हे, रहा नहीं जाता। ये मोर महतारी हरत दाई, इसने मोर हमेशा पैसा देवत रहिथे। दाई, मोर बहुत जरूरत के चीज है। अच्छा, कौन? तोर बाबा नहीं देना, नंदिया बइला कोरा लाबे। मिसा दी। अउ हमर घर देखे तोर भाई ला, मोर बर आज तक एक ठन टिकली तक ला नहीं ले हे। अउ देखबे न महूं लड़ वड़ के लेवाहूं, सबो चीज ला लेवाहूं। अउ दीदी तोला अइसे रोटी रांधे ला आथे? नहीं आवे। त गुजिया बनाए ला आथे दीदी? हाँ, आथे ना। बनाबो। बनाबो। हाँ। अउ काय काय बनाबो? ठेठरी बनाबो, खुरमी बनाबो, सलोनी बनाबो। ए देख, ए देख, खुरमी हे तैयार हे। अतना बेर हो गे, मैं ह चाय नहीं बना हूँ, रुक मैं आत हूँ। हाँ। माँ। भागा है मेरा फ्रेंड। जानू दीदी, अतना बेर चाय बना दे। नहीं बनाहूँ ना, मोर बेटी आहे त, अउ तोर भाई वो आती तभी बना देते फट ले। बनाए बर तो मैं एक बांग भात ला घलोक बना दूँ। फेर दीदी अब्बड़ दिन के बाद आहे, अब महूँ तीजा जाहूँ, तेकरे सेती ओकर कर बइठे हवं। एकन बना देन दई तिही हा। क्या सोच है रे? मैं जात हूँ दीदी कर बइठे। मानना पड़ेगा। कहाँ जंगल चोट्टी बहु लाड़ रहे गा? कौन है रे? कइसे करे भाई? हैं? नंदिया बइला पोरा मंगाए, कहाँ बेटा? ये का बइला रे? नंदिया बइला भाई कमजोर हो गया। आराम खोर, पकड़, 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 पकड़। तिही के सो पकड़े बर। मोला नहीं के ऊपर पकड़े हो गए। कौन है बे ये? हाथी का शिकार करने वाला रॉकी। आइंदा से मेरे खिलाफ बगावत की, काट डालूंगा। कैसे वो दीदी, पिछले साल आ रहे हस तो तोर मुड़ के जुआं मन भोगा रहिस हे। अच्छा। अउ ए साल पोलियो हो गे तइसे लगथे, अउ एक ठन हे ते फांसी लगा ले। का बताऊं बहिनी, मोर तो मुड़ के जुआं मन आपस में जल जल के सुखावत हे, तोरे जइसे जान। चलो, मैं ये काकी पिए जाहूं रामू घर। कोन रामू घर दाई? या, नहीं जानस वो, जेकर घर दू ठन ट्रैक्टर हे। दू ठन ट्रैक्टर हे कहाँ के? एक ठन साइकिल हे नहीं ओकर घर। एक दू ठन ट्रैक्टर हे कहाँ के? भारी जाना तइसे। ले बेटा पैसा। अइसने मया हमेशा करे कर दाई। हाँ। साड़ी लेके दे हम। त मोर बर तो। त मइके में जाबे, नइ लेवाबे का हो? जा न जल्दी लेके आबे साड़ी का। कहीं के का? नहीं, वो बेंदरी आहे केहेंव। बेंदरी, मोर बेटी बेंदरी किधर? छत में बेंदरी आहे केहेंव। आहूं लेके डोला रे, ले जाहूं तोला रे, आहूं लेके डोला। आज गोलू आवत दाई। एक नंबर साड़ी ले आंव, बहुत महंगा साड़ी, एंटीक पीस, एक ठा बचे रहिस, मैं झगड़ा लड़ाई करके ला दे। देखान तक। मारी पीटा हो जाई ते। ए साड़ी तो कहीं देखे हंव। My patience is waning. Is this entertaining? हाँ, ए तो मोरे साड़ी हे, वो ईंटा ल तोपे हंव तेन हा। तू तो गया बेटे। तो संगवारी, वीडियो आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बतावा। एकर ओरिजिनल वीडियो का आप मन देखना चाहत हव तो वीडियो के डिस्क्रिप्शन में ओरिजिनल वीडियो के लिंक मिल जाही, जाके देखा। और चैनल ला ऐसे सब्सक्राइब कर रहो, और आप मन ला नया नया वीडियो ऐसे लेके आप मन के बीच में लेके आते हैं। मिलबो अगले वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।